मंदिर के हिसाब से। आप और भी जानत कि जय सिंह राजा जौन जगह पे गा जात, बा जगह 3-4 महीना तो बसात ही है, लेकिन जो दरबार है और हम हिंदू हैं, हमें अपने धर्म को ख्याल रखने, इससे मनोरंजन भी हो जाए और मर्यादा भी बनी रहे। गौर करियो आप, एक गांव में तीन कुत्ता हते। हंस तो रहे, कुत्ता होत नहीं गांव में। हाँ, तीन कुत्ता हते और तीन ही कुत्ता एक से कलर के हते, व्हाइट, बिल्कुल फक व्हाइट कलर के। अब आपको गीत में जो ध्यान करने कि तीन ही कुत्तन के नाम याद रखने आपको, सोई गीत में मजा आ गो। एक कुत्ता को नाम तो सुकई, एक को नाम तो कुदई और एक को नाम तो टुट्टी। नाम याद रखियो, सुकई, कुदई और टुट्टी। तीन ही कुत्ता हते। बोले यार, चलो यार गांव में क्यों रो रो चारो देखें, क्यों पंगत वगैरह हो रही कि नहीं हो रही। बोले चलो। तो निकरे, एक मैदान में बफर सिस्टम हो रहो, तो बफर सिस्टम, तो पांडाल चारों तरफ से पैक हती, केवल आगे एक गेट बने तो बढ़िया दरवाजो। तो तीन जने वो गेट पे खड़े हो गए यार। बोले नाक से खुशबू आ रही। बोले खुशबू तो अच्छी आ रही यार। बोले खुशबू आ तो रही। बोले एक जने पहला भीतर देख आओ कि व्यवस्था ठीक है, तो फिर अपन चलें। उसी भगत फिरे तो कछु नहीं होए, केवल खुशबू होए। हाँ, बोले जा भी सही बात है। कुदई बोले हम जा रहे हैं। बोले हाँ तुम जाओ भीतर देख आओ व्यवस्था, वो अगर ठीक ठाक होए तो फिर अपन चलें तीन ही। तो कुदई बोले ऐसे नहीं, बोले हम जा तो रहे, बोले जोनो हम लौट नहीं आवे वापस तब तक साइलेंट खड़े रहियो। कहते अं, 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 अं नहीं करन लगियो, नहीं तो हम लट्ठ गलन लगबे भीतरे। हाँ, बोले कुदई के देखो जब तक हम लौटे नहीं। बोले अब तुम भौं करियो ना कहीं, ओ ठाड़े रहियो जई के तई। अब तुम भौं करियो ना कहीं, ठाड़े रहियो जई के तई। अब तुम भौं करियो ना कहीं, ठाड़े रहियो जई के तई। अब तुम भौं करियो ना कहीं, ठाड़े रहियो जई के तई। कुदई बोले, बिल्कुल चुपचाप खड़े रहियो। बोले, ठीक है। अब कुदई गए भीतरे, बढ़िया किते है व्यवस्था। तो चारों तरफ टेबलें लगी थी, भी तो बफर में लगी रहती टेबलें। तो एक टेबल तरे घुस गए कुदई। तो जो बनावे वारो मिठिया हतो, ऊने देखो यार, ऐसा लग रहा जैसे टेबल के नीचे कुत्ता आ गओ हो। ऊने देखो सो कुत्ता भी तो खड़े थे कुदई, हपाई रहे थे, खुशबू ले ही रहे थे। सो मिठिया ने तुरंत गैस चालू करके हत्था पे पानी चुरबे चढ़ा लो। तो जैसे ही उबल गओ, खोल गओ खूब पानी, तो नीचे से टेबल को कपड़ा उठा के ऐसे लेके चेथी पे कुड़ेल जो दावे थे, बोले, कहीं, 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 कहीं। और कुदई लौट के गेट पे आए, सो तो दो ही जने ठाड़े थे। बोले, और कुदई, का है व्यवस्था? ऊने सांस ही नहीं कही, ये का कह रहे? बोले, गरम ही गरम माल है भैया, मन मन को तुम छानो, अरा रा रा, मन मन को तुम छानो। अरा रा रा, मन मन को तुम छानो, अरा रा रा, मन मन को तुम छानो। अरे बोले, बढ़िया गरमा गरम माल है, खाओ बढ़िया आराम से। बोले, तुम खाए आए? बोले, हम तो घुटकी से खाए आए। जानो कि घुटकी पे पानी है डाल दो, हैं? ले हम तो घुटकी से खाए आए, नैया कछु ठिकानो भीतर, ये भीतर, सो भीतर देखो तनक सुकई, ठाड़े रहियो जई के तई। अब तुम भौं करियो ना कहीं, ठाड़े रहियो जई के तई। सुकई। अबे तो गए थे कुदई, अब आए सुकई। उन्हीं देखें किते है गरम गरम माल। तो बढ़िया हपा, किते है गरमा गरम। सो मिठिया ने देखो के कुत्ता पिड़िया। अब बात खास जा हती कि वे एक से कलर के हते। तो मिठिया की समझ में कि बेऊ कुत्ता या लौट आओ जी पे हमने पानी डाल दओ। तो मिठिया ने की रुक जाओ बेटा, तुम ऐसे नहीं छरको। उने इतना बड़ो डंडा उठाओ और एक टेबल की ओट में ऐसो हो गओ खड़ो। जैसे ही सुकई आए, इतेक निकर पाए टेबल के बाहर, उने दो ही हाथ से जब डंडा मारे, बोले, "आई!" एक ही डंडा में चार ही कमानी सोकर बस्ट हो गए सुकई। बिल्कुल चटपट। अब ये खुचरत खुचरत गेट तक आए और गेट पे दो ही हाथ ऐसे करके और कान फटफटा के बोले, "आह।" जी दो जने बोले, "और कैसी है व्यवस्था, मिलो है गरम माल?" अब जी अपनी सुना रहे, बोले, "गरम?" बोले, "गरम की तो कावे भैया, दोई दोई हाथन दे रहे।" जा नहीं कही के दोई हाथन लठ मार दओ, नहीं, दोई दोई हाथन खुआ रहे, बहुत अच्छी व्यवस्था है। हैं? बोले, "गरम की तो कावे भैया, दोई दोई हाथन दे रहे, अरे रे, दोई दोई हाथन दे रहे।" अरे रे, दोई दोई हाथन दे रहे, अरे रे, दोई दोई हाथन दे रहे। बोले, "सही बताओ, दोई दोई हाथन दे रहे, फिर तुम जे कान ऐसे ऐसे काय कर रहे घने घने?" अरे बोले, "मोखो अफरा सो चढ़ गओ है।" बोले, "हम तनक ओवर तो खाया है।" हाँ? बोले, "मोखो अफरा सो चढ़ गओ है, तुमसे सही सही कह रहे। सो टुट्टी एड़ियानी तुरतई।" टुट्टी कले तो हमारा नंबर है अब। हाँ, दो जने तुम्हारे हो ही आए। सो टुट्टी एड़ियानी तुरतई, ठाड़े रहियो जई के तई। अब तुम भोंकरियो ना कई, ठाड़े रहियो जई के तई। अब आए टुट्टी, बढ़िया टुट्टी टेबल तर हो नहीं आए। इनको तो जो पतो पर गओ के गरम ही गरम मिल रहा हो, दोई दोई हाथन दे रहे, तो बिल्कुल बीच मैदान में हो। किते है गरम हो दोई दोई हाथन को। मिठिया ने देखो कि वो कुत्ता फिर पिड़िया। मिठिया जो ये समझ रहो कि बेऊ कुत्ता है लौट आओ जी को हमने एक दार मार दओ, वो एक दार पानी डार दओ, फिर भी आ गओ। सो उने चार पांच लड़कन को बुला, बोले, "इते आओ।" बोले, "काय?" बोले, "एक कुत्ता परेशान कर रहा बड़ी देर से।" बोले, "अगर ये छरकाए नहीं तो," बोले, "अपनो खाना नहीं चल पे।" बोले, "देखो, एक बार हमने ऊपर गरम पानी डार दओ, एक बार उमें डंडा मार दओ, देखो वो फिर पिड़ आए।" अब देखो, बोले, बीच मैदान में खड़ो, नहीं, रुक जाओ, इनकी सर्विस करने आए 1 घंटा। तो एक कमरा के गेट खोल दए और हल्की हल्की पूड़ी बढ़िया गरम गरम ऐसी खुले में डार दए और कमरा के गेट खोल दए। अब बढ़िया आए टुट्टी। निंगत निंगत वे सीधे कमरा में घुस गए। उन्होंने लगा के कुंडी और इतना उठाओ एक कोरवा। अजी वक्त टुट्टी की सुटाई करी, बोले, हम कह रहे 1 घंटा सर्विस भई जब उनकी, हम कह रहे टुट्टी को फिर गेट खोल दओ, तो टुट्टी ऐसे निकरे जैसे कोरोना हो गओ हो। हाँ, बिल्कुल। सरकत आए, धीरे धीरे रेंगत रेंगत गेट तक आ पाए और गेट पे भी दो जने खड़े ही थे। हाँ, सो कहीं को तो बाठे रहे थे, लेकिन इनकी 1 घंटा सर्विस हो गई। तो जी बोले, कुदई बोले, "का हो टुट्टी?" "हम किते आ गए?" बोले, "तुम गेट पे आ गए।" "गेट पे?" बोले, "यार टुट्टी, एक बात बताओ, हम औरें तो 1-1 मिनट में वापस लौट आए, तुमने 1 घंटा लगा दओ यार, ऐसो का खात रहे?" अब जी अपनी सुना रहे, बोले, 1 घंटा ई में लग गओ। बोले, जान चिनार के सब मिल गए ते, बेपरचय ले रहे ते। अरे बोले, वे तो हमें सब जानत पहचानत हते, सो एक दूसरे को परिचय दे रहे थे। अरे जे तो टुट्टियां हो, अरे जे तो टुट्टियां हो, आओ टुट्टी जो खा लो, आओ टुट्टी जो रखो जो खा लो। हाँ बोले, बड़ो स्वागत भओ। बोले, जान चिनार के सब मिल गए ते, बेपरचय ले रहे ते। अच्छा बोले, सब जान पहचान के हते? अरे बोले, जान पहचान के। बोले, जब 1 घंटा या लग गओ। बोले, हाँ। बोले, जान चिनार के सब मिल गए ते, बेपरचय ले रहे ते। और बोले, जैसे तैसे हम भग पाए, बे आइन ही नहीं दे रहे ते। हाँ, बे तो जा कहते, आओ तनक और खाए जाओ। अरे बोले, जैसे तैसे हम भग पाए, बे आउन ही नहीं दे रहे ते। सो कई को तई बोले, अरे यार टुट्टी, तमाई इतनी पहचान तो तीनई चलें भीतरे। हाँ, कर ले, अब नहीं जाने भीतरे। बोले, काय? बोले, हम 1 घंटा में सब सामान खाया है, कुछ नहीं बचो। हैं? बोले, भीतर जाने नैया सो कई, ठाड़े रहियो जई के तई। तुम भोंकरियो ना कई, ठाड़े रहियो जई के तई। हे, अब तुम भोंकरियो ना कई, ठाड़े रहियो जई के तई। अब तुम भोंकरियो ना कई, ठाड़े रहियो जई के तई।